ᱯᱤᱲᱦᱤ ᱥᱮᱴᱮᱨ ᱞᱟᱹᱜᱤᱫ᱾ इस मैच का लेवल ऑफिशियली हो चुका है और इसका अब भारत के लिए एक बहुत खेलने की पूरा समय शायद ना मिल पाए, लेकिन कहीं ना कहीं से खिलाड़ियों की गलती रहती है और एक ही टीम में चार मैच खेलना भी इतना आसान नहीं रहता है फुटबॉल के मैच में। चलिए, जितना भी समय है, ᱵᱮᱥᱤ ᱴᱟᱨᱜᱮᱴ ᱵᱟᱹᱱᱩᱜᱼᱟ᱾ विश्वास का मौका दिया जा रहा है। स्कोर लाया गया था और चाय बागान में सुनील, अजय, करू, कांगड़ा इस प्रकार से खेले हैं। और यहाँ पे देख सकते हैं कांगड़ा बढ़ाने की प्रयास कर रहे हैं श्याम मोहम्मद ᱜᱨᱤᱱ ᱞᱟᱹᱜᱤᱫ᱾ ᱜᱨᱤᱱ᱾ ᱟᱪᱪᱷᱟ᱾ एक बदलाव, शत्रुघ्न टुडू मिडफील्ड में किस प्रकार से खेलते हैं, देखने की जरूरत है। राजीव के खेलते हुए बाएं ओर से आक्रमण करने की सफाई करते हुए और यहाँ ᱩᱞᱴᱟ ᱯᱟᱞᱮ᱾ ᱢᱚᱧᱪᱚ ᱰᱟᱦᱟᱨ ᱛᱮᱵᱚ ᱵᱚᱞᱚ ᱞᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱚᱞ ᱯᱟᱥ᱾ And show me how everything in the Continue, carry on their momentum. Chapagaon has played well. ᱴᱷᱤᱠ ᱜᱮᱭᱟ, ᱴᱷᱤᱠ᱾ সব মারবে নাকি? শর্ট দিছিল। ᱥᱟᱞᱟ 50 ᱴᱟᱠᱟ A little bit behind. One second left. From the left hand, getting in towards there. In the middle, Rajin Mato somehow claim the position once again. Maheshwar Hasda. Ball, another point. ᱴᱟᱠᱞᱟ ᱰᱮᱧᱡᱟᱨ ᱥᱮ ᱴᱟᱠᱞᱟ ᱪᱮᱫ ᱵᱚᱞ ᱯᱮ ᱠᱟᱱᱟ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣ᱾ কালকের না। ᱵᱟᱝ ᱜᱮ, ᱵᱟᱠᱚ ᱜᱳᱞ ᱟᱠᱟᱫ ᱚᱠᱟ ᱥᱮᱱ ᱦᱚᱸ᱾ ᱫᱷᱩᱨ ᱡᱟᱹᱞᱤ ᱠᱟᱱᱟ, ᱵᱟᱦᱟ ᱡᱟᱹᱞᱤ, ᱵᱟᱦᱟ ᱡᱟᱹᱞᱤ᱾ ᱞᱟᱭᱤᱵᱷ ᱯᱨᱚᱥᱮᱥ ᱪᱟᱞᱟᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱠᱤᱪᱷᱩ ᱠᱚ ᱨᱮᱦᱚᱸ ᱤᱭᱟᱹᱭᱮᱫᱼᱟ᱾ क्या लग रहा है? -16, कितना आपको लग रहा है? और इस मुकाबले में अभी तक कोई आया नहीं है। ऊपर जगह पे गेलन। और आकर्षक प्रतियोगिता के लिए ये हमारी माता रानी लगातार विशेष तैयारियां हैं, लगातार हमारी बोल रहा था कि भेजिए 2.5%। ये साला पाते यार। और ग्रुप बी से चंपा चला जाएगा और बीच यहाँ पे शानदार अवसर मिल चुका है। टूर्नामेंट के रूप में सिंधु कलान एफसी वेस्ट बंगाल के लिए कॉर्नर, जिसे आधा गोल समझा जाता है। अब देखना होगा कि कॉर्नर गोल में बदल पाएंगे या नहीं। प्रयास था, लेकिन धीरे धीरे आया, लेकिन पावर ऑफ क्लियरेंस, लेकिन अभी बॉल पोजीशन को हराया नहीं है। अच्छा क्रॉस, लेकिन और एक तरीके से और दोनों टीमों ने देखो ठान लिया है कि आज चैंपियन बन के ही जाएंगे। কি মারলো রে? তাহলে কোন আর दर्शकों को लगता है फुटबॉल का मैदान और साथ ही साथ इस मंच की शोभा बढ़ाने वाले हमारे सभी माननीय अतिथिगण, जिनकी उपस्थिति मात्र से ही हमारा गौरव और सम्मान बढ़ता है। केवीवाईसी मानता के सभी मेंबर्स का मनोबल बढ़ता है और साल साल प्रयास की आपका सहयोग रहा, तो निश्चित रूप से हमारे ᱮᱭ ᱵᱟᱵᱟ ᱨᱮ᱾ ᱜᱳᱞ ᱯᱟᱪᱷᱚᱱ ᱟᱵᱚ ᱡᱟ ᱨᱚᱠᱚᱢ ᱯᱨᱟᱭᱤᱡᱽ ᱫᱚ᱾ ᱥᱚᱵ ᱥᱚᱢᱚᱭ ᱠᱤ? ᱥᱩᱱᱤ ᱞᱚᱜᱚᱱ ᱪᱟᱯᱟᱫ ᱢᱮ ᱜᱩᱞᱴᱩ᱾ ᱥᱩᱱᱤᱞ᱾ ᱦᱮᱸ, ᱵᱚᱞ ᱯᱩᱨᱟᱹ ᱯᱟᱨᱚᱢᱮᱱᱟ ᱵᱮ᱾ ᱟᱨᱮ, ᱞᱮᱴ ᱦᱩᱭ ᱜᱮᱞᱟ ᱱᱟ᱾ ᱮᱠᱞᱟᱭ ᱢᱟᱨ ᱤᱫᱤ ᱠᱮᱫ᱾ ও মারলে গোল হতো, ওই যে মোটাটা, সালা নাচতে গেল। একদম সে যেমন আরো দিতে পারি।